हम छोड़ देली कहिया कि एगो लड़की के हम पटवे छिए उहो केकरा से मालूम है कलकतिया वाली बेटी के। हां अभी तक हम अपन दिल के बात नहीं कहने छिए कोनो बात नहीं जक्का भेटे ओकरा ओतई हम अपन मन के बात कह देबे आ कोन गीत लेबे तो सुना दै छिया। अंबर से आई है परिया की रानी देख के होती है हमको हम अपन दिल के बात कहबे कत्ता होते गेल खोजै छिए कत्तो ने कत्तो त जरूर भेट जेते। कोई माय गॉड कोई कते भीड़ है चोट लग गेला मनता आई के यदि महा कत्तो जाइ छिए अकेले एकरा पत्ते नहीं ओई भीड़ में कौन तने हम निकलबै से खुद आदमियों के नहीं मालूम होते। मोर्ची वाला ने तो हमर दिमाग खराब कर छुछो ना होगा। सुन तोरा से एगो बहुत जरूरी बात करे के है। कथी हम ना तोरा से बहुत प्यार कर जो आई लव यू। कोई माय गॉड दीदी सच्चा हां ये बात कहिया कहना बहुत दिन से ना हां हमरो तरह से एगो बात करे के छला के कौन बात करे के कहना दे कहिया हां मगर हमर माई से कोई न के ना के कहबो ठीक है नहीं कोनो बात आई बीबी हां मनता आई लो की बोला मैं तो हिम्मत के ना पगल हमरा पर बोझ करा के चिन्ह से चिन्ह छबू हमरा के कर बेटी छिए से के कर कलकतिया वाली के सीधा पकड़वा छील दे कोठी वाली तो आई के तो तू कलकतिया वाली के बेटी तकी तोरा पास दिल न हो दिल न लगा सके छी। हां लगा सके छी गली के कुंडा से मगर तोरा सम ओए तू तो सुंदर छिए आई कहला चाहे छे मेरी संख्या छे हमरा तो बियाह करई बे अपना मतार के कह देबो ना तो काट के तू मोटकी वाला नहीं तो देख बुआ कान खोल के सुन ले आज दिन से तो हमरा रास्ता में टोक ले हमरा कुछ कहला ही मोटकी वाला के पकड़ बस देखा चलती मोबाइल में टकबा हम कल एकरा कहबे त ई मान जेते लेकिन ई नहीं मानल के कोई बात नहीं हम नहीं छोड़े वाला छी एकर पीछा चाहे छी एकरा घरे एकर मताई से बात कर हम अपन बियाह के आ कहूं जे एकर माई मान गेले तो हमरो दुनु के बियाह भए त चटमंगड़ी